बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो लौखा बाजार सुपौल। बोली बोली देवघर वाले बाबा की अब गीत नहीं भोगना घरवा के बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो लौखा बाजार सुपौल। घरवा के जहिया से चढ़ल बारे सावन के महीना रे सावन के महीना मन बड़ी करता हो पिए के रोजीना कैसे मना करब हम तोहरा के अब घींच लए बम चिलम भरवा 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 के बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो लौखा बाजार सुपौल। भरवा के बाबा के सुन हो बाटे दूर घरे बाटे दूर घरे हो बाटे दूर घरे चलत चलत हो थकान बड़ी परे थकान बड़ी परे घर गइल गिट्टी हमरा घोरवा में अब घींच लए बम चिलम भरवा में अब घींच लए बम चिलम भरवा में अब घींच लए बम चिलम भरवा में घींच लए बम चिलम भरवा के अब घींच लए बम चिलम भरवा के बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो लौखा बाजार सुपौल। रोशन राजा बम चिलम चढ़ाल चिलम चढ़ाल हो चिलम चढ़ाल गौरव विकास देख मस्ती में जाल मस्ती में जाल हो मस्ती में जाल संतोष जाल कंवर लेके आरती खींच ले बदम देख भोरावा में आरती खींचले बादाम देख भोरावा में आरती खींचले बादाम देख भोरावा में जहिया से चढ़ल बारे सावन के महीना रे सावन के महीना मन बड़ी करता हो पिए के रोजीना हो पिए के रोजीना कैसे मना करब हम तोहरा के अब घींच लए बम चिलम भरवा के अब घींच लए बम चिलम भरवा के अब घींच लए बम चिलम भरवा के बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो लौखा बाजार सुपौल।